मदन सेन। मेरे को फांसी का ऑर्डर दे दिया। बिल्कुल दे दिया। तन्ने ये जो हमारी प्रिय नटनी है, इसका कुछ जेवर जावर चुराया है। चोर है ये, चोर। हाँ, और चोर की मेरे राज्य में एक ही सजा है, सजाए मौत। हाँ, दे दो इसे मौत। मैं ढीला नहीं छोड़ता किसी भी गुनेगार को। और तेरे राज में? हाँ। अगर कोई झूठ बोलता हो? झूठ बोलता हो, उसकी जबान कटवा देता हूँ मैं। उसे अगर भी कोई छल करता हो? छल करता हो, उसकी भी सजाए मौत है। कोई धोखा देता हो? वो भी मरेगा। तैयार हो जा नटनी, तैयार हो जा। चलिए। हेलो। राजा, आज दूध का दूध, पाणी का पाणी, मैं भरी सभा में कर जाऊंगा। शाबाश, यही चाहता हूँ। ये करेगा, आपको करना है। मैं इसे सजाए मौत देनी है। हाँ, हाँ, सजाए मौत दूंगा। पहले अपनी बात करो, मुझे जिसकी गलती लगेगी वो सजाए मौत पाओ। तो सुनिए मेरी बात। हाँ। है दूध का दूध, पाणी का पाणी, मैं भरी सभा में कर जाऊंगा। क्यों मेरे सामने आ गया पापी, जान मुफ्त में खो जागा। क्यों मेरे सामने आ गया पापी, जान मुफ्त में खो जागा। हाँ, दूध का दूध, पाणी का पाणी, दूध का दूध, पाणी का पाणी, आज भरी सभा में कर जागा। क्यों मेरे सामने आ गया पापी, जान मुफ्त में खो जागा। क्यों मेरे सामने आ गया पापी, गहराई में खो जागा। दूध का दूध, पाणी का पाणी, मैं भरी सभा में कर जाऊंगा। अर के बोली, के बोली? मैं ये बोली कि क्यों मेरे सामने आ गया पापी, जान मुफ्त में खो जागा। आजा, मैं तेरे सामने चला जा यहाँ से, ना तो मरेगा तू। इधर आ। राजा साहब। जी। आप बैठ लियो एक बार, लिखा पढ़ी बाद में करियो। इधर आ। हाँ। क्या तू मुझे नहीं जानती? नहीं जानती। अरे कौन है तू? हद कर दी। इतने साल मेरे साथ रही, तने कड़े कड़े तै बचा के लाया, भूल गई? तू बचा के लाया मुझे? मेरे तो कुछ भी याद नहीं है। सेठाणी थी, सेठाणी। अच्छा। अरे पापण, नटनी बन गई। कहना क्या चाहते हो, ये बताओ। किसने सच कहा, नाली का कीड़ा नाली में राजी रहेगा। अपनी जबान को लगाम दो। नहीं जानती मुझे? नहीं जानती तुम्हें। नहीं जानती? नहीं जानती। ये जल हाथ में ले, ले हाथ में, बोल, मुझे नहीं जानती। हाँ, नहीं जानती। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अरे, अब तो तू दोषी है पक्का, यो तो जल हाथ में ले ली, धर्म पीपला पाड़ बनेगी या। अरे भली करी का बुरा नतीजा, भली करी का बुरा नतीजा, कार बनी ओली। तेरा मेरा क्या मतलब, क्यों छेड़ दई लड़की भोली? तेरा मेरा क्या मतलब, क्यों छेड़ दई लड़की भोली? ए पापण। हाँ। दगा। किसने? दगा किसे का सगा नहीं भाई, दगा किसे का सगा नहीं। फिर तेरा क्यूकर हो जागा? काली नागन छेड़ दई तू, सो जिंदगी भर खो जागा। काली नागन छेड़ दई तू, सो जिंदगी भर खो जागा। राजा साहब, मुझे न्याय चाहिए, न्याय। बिल्कुल मिलेगा। नहीं जानती मुझे? नहीं जानती। जल को हाथ में लेके बिसरा दिया। सात फेरे लिए, नहीं जानती? नहीं जानती। मैं कौन हूँ? मुझे क्या पता कौन है तू। जो कहता है ना कि तू मुझे जानती है, जानती है, मैं तो सिर्फ तेरे से एक रिश्ता है मेरा कि तू एक चोर है, चोर। राजा साहब, फैसला करो। फैसला क्यूकर करूं, अभी तो कुछ होया ही नहीं मामला। तू न्यू कह नहीं जानती, नहीं जानती, मैं इन बात नहीं कर रही। जनवा के महाराज, आप इतनी बात कर ही क्यों रहे हैं ये चोर से? आपको मेरी बात पर यकीन नहीं है क्या? मेरे को तेरे पर पूरा यकीन है, पर बस वो तो। उनने बाणिया ने पंचायत कर दी, न्यू इसकी सुन रहा हूँ, नहीं इतनी भी नहीं सुनता मैं। तो क्यों सुन रहे हो? भगाओ ना इसे यहाँ से। अब क्या करूँ तू? मैं चोर हूँ? हाँ, चोर है। चोर, चोर बतावे मन्ने आप या, चोर मेरी कलिहारी से। तू इसका चोर, तू इसका चोर या तेरी चोर ना, बात समझ में आ री से। तू इसका चोर या तेरी चोर ना, बात समझ में आ री से। राजा साहब, हाँ। मैं इसका चोर नहीं, या मेरी चोर है। कैसे? कैसे? खोल के बता। या मेरी चीज चुरा री से, एक मेरी चीज चुरा री से, तेरा सुन के पेटा भर जागा। साफ साफ कहो मदन सेन, ना ते धड़ ते दूर तेरा सर जागा। साफ साफ कहो मदन सेन, ना ते धड़ ते दूर तेरा सर जागा। मेरी चीज इसने एक चुरा रखी है। हाँ, हाँ। और मैं तने इब्बे इसी वक्त। ओ झूठे, झूठ कम बोल, चोर कहीं का। तू नहीं चोर? मैं चोर नहीं हूँ किसी की भी। ले मेरी चीज दे। कौन सी? जो तेरे पास है। क्या है मेरे पास तेरी चीज? नहीं है? नहीं है। खोल के बता के चीज है। दिखा दूं? दिखा दूं? हाँ, हाँ, दिखा दे। पक्की बात? पक्की बात। तैयार हो जा। सुना दे। जल लेके, पानी लेके करे संकल्प। राजा साहब, मैं पकड़ लेता हूँ। पानी लेके करे संकल्प, तीन वचन मुकते टेर। बस इतना सा काम? हाँ। बस, बस यही करना है? यही करना है। बिल्कुल। आप कहो राजा जी। मैंने क्या कहना है, वे तीन वचन मुकते के टेरवाना चाहो, पहले अपनी बात कह, फिर सुनिए मेरी बात। हाँ। मामूली सा काम तेरा यो, मामूली सा काम तेरा यो, कोन्या जोर पड़े मेरे। मामूली सा काम तेरा यो, कोन्या जोर पड़े मेरे। राजा साहब, हाँ। वेश्या कृताचारी के कोई कसम धर्म नहीं होती। हाँ, हाँ। न्यू करी मामूली सा काम। मामूली काम। मामूली सा ही काम है मेरे लिए। राजा साहब, हाँ। एक काम करवा दो, फिर चाहे चोर की सजा मेरे को देना। कहिए अपनी बात। ये जल इसके हाथ में देके, हाँ। जल को हाथ में देके, क्या कहनी है? तीन वचन कौन से हैं वे? सूरज की तरफ जल को अर्पित करके कहे। क्या? कह मत ना पास रहो मेरे, अरे मत ना पास रहो मेरे। इन जो सामान जबर राख्या। सच्चे का सम्मान जगत में, झूठा बीच कबर जागा। सच्चे का सम्मान जगत में, झूठा बीच कबर जागा। हेलो। बस देखो, गलत तो काम कोन्या। ना, गलत कोन्या, इतनी बात में अगर फैसला होता हो। भाई, गलत बात तो ना कही। मैं झूठी नहीं हूँ महाराज। केवल जल को हाथ में लेके झूठा, झूठा, झूठा। सूरज की तरफ करके कह दे कि मदन सेन की जो चीज इसके पास है, वह मदन सेन की उल्टी उसके धोरे चली जा। हाँ। जल हाथ में दो और या कह दे, मदन सेन की चीज उल्टी उसके धोरे जा। तीन बार। कह दे, कह दे। बस। ले। हाँ। मदन सेन की चीज उल्टी जा। एक। मदन सेन की चीज उल्टी जा। दो। मदन सेन की चीज उल्टी जा। तेरी गाल का तू कहीं आगी। अरे। ले, मेरी चीज मिल गई राजा। यो क्या कर दिया? मने मेरी चीज मिल गई। क्या कर दिया यो? राजा, इसने कही कि सच्चे का सम्मान जगत में, झूठा बीच कब्र जागा। तू तो कोई जादू जुदू कर रहे हो, म्हारी नटनी, के कर दिया इसका? कुछ और बात है। के? भोले का वरदान मिला रे। भोले का वरदान मिला। आधी उम्र मिली इसने। मतलब खोल के बता। शंकर भगवान, ये तो मर ली बहुत पहले। हाँ, हाँ। इसके पास मेरी आधी जिंदगी थी। मतलब यो तेरी घरवाली थी? मेरी घरवाली थी। अच्छा। या नटनी, अरे यो बाबा जी, अरे बाबा जी, इसने, हैं? इसने पकड़ो सबसे पहले जल्लाद। इसने ही लाया था कि यो पकड़ के? मेरे को कुएं में गेर दिया। इसके चक्कर में। मैंने इसकी जान बचाई, मेरा बाप इसका कत्ल कर देता, मैंने वहां से इसको बचाया। अरे यो बण्या बाबा जी, पोंगा पंडित। हैं बाबा जी, तू न्यू इसे इसे काम भी करे, मुंह में राम बगल में छुरी है। हैं? पी राखी है, पी राखी है। मेरा शरीर देख पहले। चल तने बाद में देखूं। है भोले का वरदान मिला, मेरी आधी उम्र मिली इसने। ठीक होया, ठीक होया पापण की गैल्यां, इज्जत नहीं झिली इसने। ठीक होया पापण की गैल्यां, इज्जत नहीं झिली इसने। ए अमित चौधरी मेरा दादा पीरू, अमित चौधरी मेरा दादा पीरू। है अमित चौधरी दादा पीरू। हाथ तेरे सर धर जागा। बढ़िया सांग, बढ़िया सांग लग्या हो जिसने, वो देशाबासी घर जागा। बढ़िया सांग लग्या।